बलौदाबाजार जिला के अंतर्गत रोहांसी गांव म 20 बछर बाद शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय म जम्मो पढ़ के निकले विद्यार्थी अउ गुरुजी मन उपस्थित रहिन अउ मुख्य अतिथि शिक्षक मन के जम्मो छात्र मन स्वागत सम्मान करिस। साथ म जम्मो 20 बछर के पढ़इया विद्यार्थी मन ह उपस्थित रहिन अउ शिक्षक सम्मान अउ पुनर्मिलन समारोह के धूमधाम ले आयोजन करे गइस। ये कार्यक्रम के मुख्य उद्देश्य रहिस के पढ़ाई के बाद जम्मो लइका मन नौकरी चाकरी के बाद अपन गुरुजी मन ल भुला जाथे, तेकर सेती शिक्षक मिलन समारोह रखे गए रहिस। और छात्र छात्राओं का मिलन कार्यक्रम रखे गए हैं। बड़े ही प्रशंसनीय और सराहनीय यह कार्यक्रम है। हमारे सर के साथ आज थोड़ी सी दुर्घटना हो गई। संगवारी हो, आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। मैं हूं आप मन के साथ चेतन पुरेना। और जो बलौदाबाजार जिला अंतर्गत ग्राम पंचायत रोहांसी में शिक्षक सम्मान समारोह रखे गए हैं और 20 वर्ष बाद यहाँ पे मिलन समारोह है, जो ब्लॉक के पहला यहाँ पे शिक्षक सम्मान समारोह है। यहाँ पे सर मन आए हुए हैं और जो ओकर स्टूडेंट है, वहू मन भी यहाँ पे उपस्थित है। जो सर मन से जानथन जानकारी का रूप में देथे और कैसे लगिस हे, बताओ सर, का नाम? सन 2000 में शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय रोहांसी के विद्यार्थी के द्वारा शिक्षक सम्मान समारोह आयोजित किया गया था। उसमें हमारे उस वर्ष के 60 विद्यार्थी यहाँ पर उपस्थित थे और हमारे सभी शिक्षकगण और यहाँ पर उपस्थित थे और कार्यक्रम का शोभा बढ़ाया। बहुत अच्छा कार्यक्रम उन्होंने के द्वारा प्रस्तुत किया गया और सभी उनसे खुश हैं। सर, आप मन बताओ, कैसे लगिस यहाँ पे सम्मान समारोह कार्यक्रम? 20 वर्ष बाद होइस हे, पुराना स्टूडेंट मन ला देखे हो, का रहिस माहौल? जब से ये जानकारी हुई थी मेरे को कि यहाँ शिक्षक सम्मान समारोह रखा गया है, तो मैं तो बहुत ही प्रफुल्लित था और इसीलिए मैं दौड़े चला आया। और मेरे तरफ से तो बहुत ही ऐसे शुभ अवसर है और बहुत कम अवसर ऐसे मिलते हैं, जो अवसर हम लोगों को मिला है, इसके लिए मैं सभी बच्चों को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। सम्मान समारोह रखे के हमर एके उद्देश्य रहिस हे। हमन एक महीना पहिली हमन घूमे ल गे रहेन, उहाँ हमर मन म याद आइस कि हमर गुरुजी मन ला बहुत दिन हो गे, अउ हमन बहुत दिन हो गे, 20 साल हो गे, त क्यों न एक कार्यक्रम के आयोजन किया जाए। और ये कार्यक्रम ह जहाँ जंगल में मंगल बोलथे ना, तो जंगल घूमे ल गे रहेन हमन ह, जो बार नयापारा साइड से आगे अपन वीर नारायण सिंह के जन्मभूमि स्थल, वहाँ ये हमन के आइडिया आइस कि हमर गुरुजी मन ला एक मंच में लाबो, हम सभी लइका एक साथ मिल के एक कार्यक्रम के आयोजन करबो और ये कार्यक्रम आज सफल होए, एकर लिए मोर मन बहुत गदगद हे। रुकत हन एक छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।